न्यँकँ बाखंया नां दु ग्याःगु म्हसीकः वनीम्ह राजकुमार। बाखं मुंम्ह करुणाकर वैद्य। बाखं थथे न्ह्याइ। न्हापा गुगुं छगू कालय् बर्मा देशय् बल वीर्य सम्पन्नम्ह समर्थवानम्ह राजकुमार छम्ह दयाच्वन। व हे राजकुमारया दरबारय् छुं भचा उखे तसकं ग्यानापुसे च्वंगु पर्वतया कापि खिउँसे च्वनाच्वंगु तःधंगु गुफा छगू दयाच्वन। व हे गुफाया दुने सापया हारांम्ह ग्यानापुसे च्वंम्ह राक्षस छम्ह च्वनाच्वंगु नं जुयाच्वन। छन्हु व गुफा सापया ग्यानापु धइगु समाचार राजकुमारं न्यंगु जुयाच्वन। अले व राजकुमारं मन्त्रीगणपिन्त धाल, अमात्यगणपिं, हुंकन च्वंगु गुफाया लिक्क सुं छम्ह नं वने मछाः, सापया ग्यानापुसे च्वं धाःगु खः ला? अमात्यपिन्सं बिन्ति यात, राजकुमार, जिपिं मचाबलय् व गुफाया उखें थुखें म्हितः जुयाबलय् व गुफाया दुने छम्ह राक्षस हाला हःगु शब्द जक ताःबलय् हे ग्यानाः थारा न्हुयाः आपालं दिं तक तसकं ग्याकाः म्ह मफय्काः च्वन। उकिं व गुफायागु समाचार छःपिन्सं न्यना बिज्याये मते। व गुफाया नां जक काल धायेवं न्हाय्पं तिं तिं स्वानाः चिमिसं ब्वँ ब्वँ खाना वः। अमात्यगणपिनिगु खँ न्यनाः राजकुमारं आश्चर्य चायाः धाल, अमात्यगणपिं, छिपिं न्हाय्पं तिं तिं स्वाना वल, चिमिसं ब्वँ ब्वँ खाना वल धाःगु खँ जिं मसिल। ग्याइगु धइगु गथे जिं नं मस्यू। जि छकः नं व गुफाय् दुहां वनाः स्वये मास्ति वल। छिमिसं जितः व गुफाय् दुने छकः ब्वना यंकि। अमात्यपिन्सं बिन्ति यात, राजकुमार, व गुफाया दुने ला छ्व, व गुफाया लिक्क हे बिज्याये मते। उकी दुने च्वंम्ह राक्षसं मनूतय्त ज्वनाः ज्वनाः नये यंकाच्वन। ग्याइगु, चिमिसं ब्वँ ब्वँ खाना वइगु सीके धातलें छलपोलयागु जीउ हे मदय्काच्वनेमाली। अन गुफाय् बिज्यायेगु मतिइ हे तया बिज्याये मते। अमात्यगणपिन्सं अथे धाःसां नं राजकुमार भतिचा हे ग्याःगु मखु। वं धाल, अमात्यगणपिं, व गुफाय् छकः ला दुहां हे वने। छिपिं सहित सैन्यपिं सकलें जिगु ल्यूल्यू वा धयाः सकलें ल्यूल्यू तयाः व गुफापाखे स्वयाः वन। वनालि व गुफाया लिक्क थ्यंबलय् गुफाया ध्वाखाय् दनाः व राजकुमारं राक्षसत धाल, ए राक्षस, जि अमात्यपिन्सं छन्त खन धायेवं छंगु सः तायेवं न्हाय्पं तिं तिं स्वाना वइगु, चिमिसं ब्वँ ब्वँ खाना वइगु धाल। जि ला अथे छुं नं जुया मवः। मेपिं ग्यात ग्यात धकाः बिस्युं वन। व ग्यात धाःगु गथे च्वं सीके मास्ति वल। छकः पिहां वयाः जितः क्यं वा धकाः धाल। अथे धाःगु तायाः दुने च्वंम्ह राक्षस घनघोर शब्दं हा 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 धकाः हालाः पिहां वःबलय् राजकुमारया ल्यूल्यू च्वंपिं फुक्कं थारा न्हुयाः ग्यानाः भागाभाग जुयाः बिस्युं वन। केवल व हे राजकुमार छम्ह जक अन ल्यनाच्वन। अथे जूसां नं राक्षस खनाः राजकुमार भतिचा हे मग्याः, चिमिसं ब्वँ ब्वँ खाना मवः, न्हाय्पं नं तिं तिं स्वाना मवः, थारा थारा नं मन्हू। झन राक्षसया न्ह्यःने मग्यासे धाल, ए राक्षस, छन्त जिं न्हापा गबलें मखंनि। छ थुलि तक तःधिक तसकं बांमलाक घोर रूप धकाः नं मस्यू। हानं छ थुलि तक तच्वःगु शब्द पिकयाः हालापु धकाः नं जिं मस्यू। आः तिनि खनाः तायाः सिल। अथे जूसां नं जितः विशेष छुं जुयावल धइगु मदु। मेमेपिं ला छंगु शब्द ताइबलय् हे, छंगु ख्वाः जक खनीबलय् ग्यानाः थरथर खाइगु, चिमिसं ब्वँ ब्वँ खाना वइगु धकाः धाइगु जिं ला सीके मफुनि। थ्व छगू जिं सीके मास्ति वयाच्वन धकाः धाल। अथे हालाच्वंगु खनाः राक्षसं तं पिकयाः तःग्वय्क मिखा कनाः म्हुतु वां खायाः धवः पिकयाः काचाक्क ल्हातं ज्वनाः वयात नयेत्यन। अय्नं व राजकुमार छतिं हे मग्याः। व राजकुमारं धाल, हे राक्षस, छ साप हे तःधि जू, छंगु म्हुतु नं तःप्वाः खनी, तर साप हे फोहरया घच्चापुसे च्वं, कुरूप जूगुलिं छंगु म्हुतु तसकं दुर्गन्ध ध्वगिं नवः। अथे नं मेमेपिन्सं ग्यात धाइगु जितः ला छुं हे मजूनि। अथे जक धायेवं व राक्षसं झन हे तं म्वय्काः राजकुमारयात ज्वने जिनाः थःगु म्हुतुइ स्वात्त दुछ्वयाबिल। उबलय् व राजकुमारं थःके च्वंगु तरवारं थःके दक्व बल पिकयाः व राक्षसया म्हुतुइ कथुइ झ्वाझ्वां सुयाबिल। अले व राक्षस अन हे ग्वतलाः सित। अय्नं व राजकुमारया चिमिसं ब्वँ ब्वँ खाना मवः। राजकुमारया राक्षसत स्याये धुंकाः सरासर थःगु राजभवनय् लिहां वयाः च्वनाच्वन। राजकुमार वल धइगु सीकाः मन्त्रीगणपिं वयाः बिन्ति यात, राजकुमार, छःपिं व राक्षसया ल्हातिं गथे यानाः छुतय् जुयाः बिज्याना? राजकुमारं धाल, मन्त्रीगणपिं, व राक्षसयात ला थ्व हे जिगु तरवारया च्वकां झ्वाझ्वा सुयाः स्यानाबी धुन। अय्नं जिं छिमिसं ग्यात गित धाइगु मस्यूनि। मन्त्रीगणपिन्सं धाल, राजकुमार, जिमि ला आःतकं थारा थारा न्हुयाः ग्यानाच्वनेमानि। छलपोलयात छुं मजू धाःगु साप हे आश्चर्य। छलपोल ला साप हे वीर पराक्रमी खनी। उगु बखतय् ग्रामवासी मनूत छगू फौज दरबारपाखे ब्वाँय् वयाः लाय्‌लाय्‌बुबुं ग्वाहालि ग्वाहालि जिमित रक्षा यानाः बिज्याहुँ धकाः हाला वयाच्वन। व सः तायाः मन्त्रीगणपिन्सं इमित धाल, छाय् हाला वयागु, छु जुल? इमिसं, मन्त्री साहेबपिं, जिमिथाय् गामय् साप हे तःधिकःम्ह भयंकरम्ह ग्यानापुम्ह बमय् छम्ह दुहां वयाः मनूतय्त लित्तुलिनाः च्वया च्वया जुयाच्वन। सुं छम्ह नं न्ह्यःने खंके मज्यू। जिमि द्वहं छम्हय्सित नं व हे मेनं च्वयाः न्यकू च्वकाय् थाकाः उखें थुखें जुयाच्वन। उकिं व मेत ख्याना छ्वयेत ग्वाहालि याना बिज्याहुँ धकाः धाल। व खँ न्यनाः अमात्यगणपिन्सं ग्याकाः चिमिसं बुंबुं खाका जुल। अले अपिं अमात्यगणपिन्सं, राजकुमार, छपिन्सं जुजुयाके फ्वनाः आपालं सैन्य ज्वनाः व मेयात ख्याना छ्वया बिज्याहुँ। जिपिं जा न्यने मात्रं नं छिमिसं ब्वँ ब्वँ खाका च्वनेमाः। राजकुमारं धाल, छिमिसं जा साप हे जिमिसं ब्वँ ब्वँ खानावल धायेमाः। जिं जा गबलें अथे धइगु नं मस्यू। अय्सा जि थः हे वनाः व ब्वँमेयालिसे न्ह्याइपुक ल्वाः वने, जितः सिपाइँ नं म्वाः। अथे धयाः व राजकुमार ब्वँमेया वयाच्वंगु गांपाखे स्वयाः वन। अले वं अन तःधिकःम्ह छेँ पाय् धकंम्ह ब्वँमेया छम्ह खन। अले व राजकुमारं अन गामय् च्वंपिं सकलें छखे छ्वयाः थः जक व मेया नाप ख्याः यायां मेयात चाकः चाकः हुलाः ल्यूने न्ह्यःने वनाः म्हिताच्वन। राजकुमार अथे संगु खनाः व मेया नं तं पिकयाः वाथाक्क दनाः व राजकुमारयात ल्यू वन। मेया नं राजकुमारयात ली थें च्वंबलय् व राजकुमार छलय् जुयाः ल्यूनेपाखें तिनि न्हुयाः मेयाया द्यःने ज्वनाफातय् च्वनाच्वन। मेया नं राजकुमारयात फात फात पुइकाः कुर्के धकाः अनेक छाँतं तिं तिं न्हुयाच्वन। अय्नं व राजकुमारयात कुर्के मफु। व राजकुमारं किसिया म्हय् च्वने थें न्याक्क कय्पुयाः च्वनाच्वन। मेया नं झन तं पिकयाः कुर्केत संसां कुर्के मफु। लिपा व मेया त्यानुसे च्वंकाः अन गामय् मच्वंसे जंगलपाखे स्वयाः बिस्युं वन। राजकुमार नं वयागु म्ह क्वहां हे मवसे वयागु म्हय् च्वनाः वनाच्वन। वं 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 खुसिया सिथय् थ्यंबलय् व मेया खुसि छिनावन धकाः खुसिइ क्वब्वाः वंबलय् मेया साप हे तःधिकः झ्यातुसे च्वंगुलिं ध्वपय् तुनावन। ध्वपं थाहां वये मफयाः अन हे सित व। राजकुमार नं मेया नाप ध्वपय् तुनावन। तर व याउँसे च्वंम्ह जुयाः बिस्तार बिस्तारं ध्वपय् पलाः छिनाः खुसि सिथय् थाहां वयाः म्वःल्हुयाः छेँय् लिहां वये धकाः स्वःबलय् लँ लुइके मफयाः गन वने गन वने जुल। निभाः नं लुकुबी धुंकल। अले अन हे भचा उखेपाखे भ्वाथःगु पाल छगू ग्वयातःगु खन। व हे पालया दुने दुहां वनाः चच्छि याउँक न्ह्यः वय्कल। उकिया अवस्थाय् न्या लानाच्वंपिं द्यःलातय् बुरिचाम्ह मांम्ह छम्हय्सिया खुसिइ च्वंपिं न्या लालां धम्पय् तयातःगु जुयाच्वन। व हे धम्प बेकुं च्यानाः पाल दुने दुहां वंबलय् राजकुमार द्यनाच्वंगु खनाः व बुरिं “यमा, थ्व थन द्यनाच्वंम्ह सु?” धकाः ग्यानाः थारा न्हुयाः व हे न्या जाय्क दुगु थःम्हं बेकुं च्यानाः वःगु धम्प हे राजकुमारया म्हय् द्यःने प्वंकाबिल। अले न्यात फुक्क व राजकुमारया हे म्हय् तिं तिं न्हुयाच्वन। व राजकुमार न्ह्यलं चाःबलय् न्यात फुक्कं थःगु हे ख्वालय् खिलय् सकभनं तिं तिं न्हुयाच्वंगु खनाः वया मनय् छु थें छु थें च्वनाः म्ह पिइसे च्वनावल। उकिया अवस्थाय् तिनि व राजकुमारं “यमा, जि ग्यात, जिगु छिमिसं ब्वँ ब्वँ खानावल” धकाः धाल। बाखं क्वचाल।